हेलो, गुड आफ्टरनून बच्चो। कल असें पढ़ेआ हा निबंध बारै। निबंध केह् होंदा ते डोगरी च निबंध लखोना कदूं शुरू होए ते किन्ने निबंध हल्ली धोड़ी लखोई चुके दे न। ठीक ऐ, अज्ज अस पढ़गे पैह्ला निबंध टरुनंद। ते टरुनंद निबंध पढ़ने कोला पैह्लें अस उं'दे निबंध लेखक यानी नीलांबर देव शर्मा हुंदा परिचे पढ़गे। ठीक ऐ, में परिचे पढ़दी जन्नी आं ते कन्नै में तुसेंगी वीडियो उप्पर दसदी बी जा करनी आं। ध्यान कन्नै दिक्खना ते कन्नै सुनना। सुनने दे बाद इसी नोटबुक उप्पर शैल चाल्ली कन्नै उतारी लैना। ठीक ऐ, नीलांबर देव शर्मा हुंदा जन्म 6 अक्तूबर 1931 ईस्वी गी मल्होत्रें दी ग'ली जम्मू दे प्रसिद्ध विद्वान ते ज्योतिशी मदन मोहन शर्मा हुंदे घर होआ। इं'दी शिक्षा दी शुरुआत घाऽ मंडी स्कूल थमां होई, जित्थै इ'नें पंजमीं तगर दी शिक्षा हासल कीती। इसदे बाद छेमीं थमां 10मीं तगर दी शिक्षा इ'नें रणवीर हाई स्कूल थमां हासल कीती ते सन 1945-46 च मैट्रिक दी परीक्षा इ'नें उस बेल्ले दे रणवीर हाई स्कूल थमां कीती ते सन 1945-46 च मैट्रिक दी परीक्षा उस बेल्ले दी पंजाब यूनिवर्सिटी लाहौर थमां पास कीती। ग्रेजुएशन दी पढ़ाई इ'नें प्रिंस ऑफ वेल्स कालेज जम्मू चा करियै 1949-50 च यूनिवर्सिटी थमां हासल कीती। इसदे परैंत्त अंग्रेजी दी एम.ए. करने लेई एह् दिल्ली उठी गे ते फ्ही 1957 ईस्वी च अंग्रेजी साहित्य दे खास अध्ययन आस्तै लीड्स यूनिवर्सिटी लंदन उठी गे ते सन 1959 च अंग्रेजी साहित्य च आनर दी डिग्री लेइयै परतोई आए। आनर्स दी डिग्री लेइयै परतोई आए। ते तुसें दिक्खेआ कि सारें कोला पैह्लें कुसै दा बी, में बड़े बारी तुसेंगी समझाई चुकी दी आं अग्गें बी, कि जिसलै परिचे कुसै दा करना होऐ ते सारें कोला पैह्लें दिक्खना कि उं'दा जन्म कुत्थै होआ, कदूं होआ ते उं'दे माता पिता दा नांऽ केह् हा। फिर ओह्दे बाद आई जंदी पढ़ाई, पढ़ाई उ'नें शुरुआत कुत्थूं कीती ते केह्ड़े केह्ड़े स्कूलें च पढ़ाई कीती ते केह्ड़ी पढ़ाई कीती, यानी कि कुत्थूं धोड़ी पढ़े। ते तुसें दिक्खेआ कि इ'नें एम.ए. इंग्लिश जेह्ड़ी ऐ, एम.ए. इंग्लिश आनर्स जेह्ड़ी ऐ, एह् लीड्स यूनिवर्सिटी लंदन थमां कीती। हून अग्गें आई गेआ व्यावसायिक जीवन, यानी कि नौकरी इं'दी। इं'दा व्यावसायिक जीवन 20 ब'रें कोला बद्ध नेईं रेहा, पर इस अरसे च बी एह् केईं किस्म दे जिम्मेदार औह्दें पर रेह्। इ'नें अपने व्यावसायिक जीवन दी शुरुआत अंग्रेजी दे लैक्चरर दे रूपै च कीती। बतौर अंग्रेजी दे लैक्चरर पैह्ली नियुक्ति इं'दी होई। इं'दी पैह्ली नियुक्ति सन 1952 च अदूं दे उत्तर प्रदेश दे मेरठ जिले दे कैराना थाह्रा दे कालेज च होई। कैराना, उत्तर प्रदेश दे कैराना च होई। उत्थै सिर्फ 3 म्हीने पढ़ाने दे बाद इं'दी नियुक्ति सन 1953 ईस्वी च जी.जी.एम. साइंस कालेज च अंग्रेजी दे लैक्चरर दे तौर पर होई गेई। ते फ्ही एह् जम्मू उठी आए ते साइंस कालेज जम्मू च इंग्लिश लगी पे पढ़ान। ते सन 1961 च इ'नेंगी Jammu Kashmir Academy of Art, Culture and Language related assistant, यानी कि डिप्टी सैक्रेटरी दे औह्दे पर नियुक्त कीता गेआ। ते फ्ही 1966 च इस्सै अकैडमी च सैक्रेटरी दे औह्दे पर नियुक्त होए। सन 1972 ईस्वी च एह् सरकारी नौकरी थमां इस्तीफा देइयै राजनीति च शामल होने आस्तै सक्रिय होई गे। फ्ही 1972-73 ब'रे च अमर मैह्ल म्यूजियम एंड लाइब्रेरी दे निर्देशक बी रेह्, यानी कि एह् मुक्ख मुक्ख औह्दें पर इ'नें कम्म कीते दा। डोगरी साहित्य रचना दे खेतर च इं'दी पैह्ली डोगरी क्हानी 50एं दे द्हाके च प्रकाशत होई। 50एं दे द्हाके च मतलब 50s च इं'दी पैह्ली क्हानी जेह्ड़ी ऐ ओह् प्रकाशत होई। एह् आलोचना दे खेतर च पूरी चाल्ली माहर न ते व्यंग इं'दी बोलचाल दी विशेशता ऐ। साहित्य दे खेतर च शर्मा होर डोगरी साहित्य दे पैह्ले इतिहास लेखक न, जि'नें साहित्य दे खेतर च उस बेल्ले दियें चुनौतियें गी कबूलियै इस कम्मै गी सफलता कन्नै नभाया। प्रोफेसर होरें उस बेल्ले दे लिखत साहित्य दा परिचे दिंदे बेल्लै व्याख्यात्मक आलोचना पद्धति ते विश्लेशन गी माध्यम बनाए दा। यानी कि इ'नें होरनें रचनाएं दे इलावा, होरनें विधाएं दे इलावा सारें कोला मता कम्म जेह्ड़ा ओह् आलोचना दे खेतर च कीते दा ते व्यंग दे खेतर च कीते दा। हून इंदियां जेह्ड़ियां रचनां न ओह् इस चाल्ली न, एह् बी तुसें चेता करनियां न। पैह्ली ऐ An Introduction to Modern Literature, दूई ऐ चेते, किश खट्टे किश मिट्ठे, एह् यात्रा लेख ऐ। त्रीया ऐ रिश्ते, निबंध संग्रैह् ते चौथा ऐ क्हानी दी तलाश। इसदे इलावा अनुवाद साहित्य दे खेतर च बी इं'दा सराह्नेयोग योगदान ऐ, जिस च इ'नें विश्व प्रसिद्ध साहित्य दा डोगरी च अनुवाद बी कीते दा, यानी कि इ'नें आलोचना दे इलावा अनुवाद बी कीते दे न। ते सम्मान इ'नेंगी केह्ड़ा केह्ड़ा थ्होए दा? पैह्ला सम्मान थ्होए दा राम कृष्ण जयदयाल एकता अवार्ड, दूआ थ्होए दा सहस्राब्दी हिंदी कांफ्रेंस च स्वर्ण पदक, त्रीया जम्मू कश्मीर रियासती पासेआ साहित्य च चेचे योगदान आस्तै पुरस्कार। एह् पुरस्कार जेह्ड़े न, एह् इ'नेंगी इं'दे योगदान आस्तै, डोगरी साहित्य च लिखने दे योगदान आस्तै थ्होए दे न। एह् हा इं'दा परिचे, जेह्ड़ा तुसें शैल चाल्ली कन्नै कल, कल निं, अज्ज गै पढ़ी लैना, सुनी लैना, लिखी लैना ते कल मिगी बतौर होमवर्क दस्सी लैना। ठीक ऐ? ओके बच्चो।